साथियों, नमस्ते, जय हिंद, सत श्री अकाल। छोटे बेटे बेटियां नै प्यार आशीर्वाद, सदा खुश रहो। साथियों, आज फिर एक नई बात के साथ शादी शुरू होगी हमारी गांव देहात की। भाई, इनकी ढोंगी पाखंडियां की तो बारहमास चाल्या करे हैं, लेकिन हमारा वैदिक धर्म में एक सिस्टम बना रखा है। भटलिया नौमी नै देश हो जाया करे हैं, देही धाम, और देह उठनी ग्यारस नै कातक की नै ये उल्टी जाग जाया करे। उसके बाद में फिर म्हारी ये शादी शुरू होया करे हैं, भटलिया नौमी नै खत्म होने के बाद में। लेकिन ये भाई, जो ये सनातन के ठेकेदार हैं, उनकी रीस करके कुछ म्हारे आदमी भी करण लाग गए बीच में, लेकिन म्हारी वैदिक धर्म की शादियां इसके बीच में होया करें। तो कल एक शादी थी और उसमें शुरुआत में ही देख्या मैंने, बहुत बुरा हाल हो गया नशे में। म्हारे जो जवान बालक नशे करण लाग गए, वो ये हिसाब लांदे नहीं। अगर तम जिसकी बरात में जाओ हो, उसकी अगले की इज्जत भी होगी, और वो फिर जिसका ब्याह जाए है, उस बेटी आले की भी इज्जत होगी। ये इस किस्म के बेवड़े, उननै इस चीज तै कोई भी मतलब नहीं, किसी की इज्जत तै बेइज्जती तै। उननै सिर्फ बकवासबाजी करनी, नशा करना और दोनों परिवारां की बेइज्जती करवानी। तो इसा काम हो गया कि वो जिस टाइम बारहोठी पर चाले, आजकल भाई डीजे भी झगड़ा का घर सै, इस पर भाई कत्ल ताईं हो जाए, गोली ताईं चाल जाए, लेकिन नहीं मान रहे, फैशन बना लिया यो। और इसके बाद कितने ये दुष्परिणाम आण लाग रहे हैं। लेकिन न्यू कह दे हैं, अक मेरे तो एक का छोरा है। अरे जब एक का छोरा का एक बात बताओ, अपनी इज्जत का जुलूस कढवावे, डीजे जरूरी है? ये पहले म्हारे ब्याह होया करते, एक एक दर्जन बालक जाम दिया करते, आंदे ही साथ टेम पर बालक होने शुरू हो जाया करते। कोई झाड़ फूक नहीं हुआ करते, कोई डॉक्टर का या नर्सिंग होम का कुछ नहीं होया करता। और आजकल ये तम इतने पाखंड रहे, इतने खर्च करण लाग गए। तो मैं आपनै यह समझाऊँ हूँ, बड्डे बुजुर्गां नै भी, जिनके बालकां की शादी है, भाई, वो झगड़ा होने के बाद में मैं उड़ै चल्या गया था। मन्नै आ गए रात नै बुलाण 11 बजे, क्योंकि बहुत बड़ी बात हो रही थी, दोनों तरफ तै खर्चे हो रहे, छोरा छोरी भाई सिंगरे बैठे, फेरे लेने की कमी रह रही थी। लेकिन उननै के करया, रास्ते में वो बकवास करण लाग गए। पहले एक छोरी बताऊं तो को स्कूटी पाएगी, नहीं तो पहले भी भाई म्हारी बड्डी जनेत होया करती, लेकिन हम बाहण बेटियां नै रास्ता दिया करते। कोई पाणी आली आ जाया करती, खाली बासण आली तो साइड में लुक जाया करती या बासण नै धराया करती, वा खड़ी होके देख लिया करती। बारहोठी नै घुड़चढ़ी नै भरया बासण आली भाई लिकड़या करती, तो उसमें हम शुभ मान के नै और उसमें रुपये गेरया करते उस बासण में। लेकिन आजकल ये जो इस किस्म के हैं आवारा बालक सैं, वे किसी की बाहण बेटी की इज्जत नहीं मानते। उनका तो सही नहीं होता अपनी तारया हो, लेकिन अगले की और तारण में तैयार रहो हैं। वा छोरी साइड में स्कूटी पर के लिकड़न लागी, पहले उसकी बात साथ बताऊं तो उन्नै बकवासबाजी करी। भाई, गामां में यह बात मान ले भाई, कोई बात ना, जनेत सै, किसी नै किमे कर दिया होगा। उड़ै तो वा उनकी बात दबगी, लेकिन हद होया करै हर एक चीज की। आगे ही जाकर ना भाई, एक और चौक पे लुगाई खड़ी थी, उनकी साथ बकवासबाजी करी है उननै। एक वो के कहा करै, वो मारया है उनका मैं। अच्छे भूंडे भी बोले हैं, दो चार बालकां नै उनकै हाथ भी लाए गलत नीत से। उड़ै एक बार भाई वो कुछ बालक बतावैं थे, तैयार होए भी, लेकिन फिर भी स्याणे आदमियां नै रोक दिए। उनमें बड्डी लुगाई थी, बोली, "अरे कोई बात ना भाई, जनेती है, जाण दो।" लेकिन वो ये दो बार पैंडा छूटने के बाद में वो फिर भी नहीं माने, और हावी हो गए। और ये तो मन्नै भी देख्या, आपने भी देख्या होगा भाई, वो साथ में बोतल गिलास लेके चालै हैं, पिए जा हैं, कपड़्यां नै पाड़ ले हैं, पता नहीं किसे किसे वो गाणे बजवावैं हैं, जिन्नै बीर मर्द भी नहीं सुन सकते। यो हिसाब लांते नहीं अक भाई यो गाम है, अड़ै बाहण भाई भी पाओगे, बाबू बेटी भी पाओगे, ये जो गाम सुणै है, गाम बसै है, लेकिन सारी हदां नै पार कर दे हैं। वो सहज सहज करके नै और वो उसके घरां पहुंच गए, जिसकी लड़की का ब्याह था। उड़ै भाई ये पहले तो म्हारा इसा होया करता, म्हारे टेम में तो वा लड़की उस टेम घूंघट करया करती और ज्यादा आगै नै नहीं जाण दिया करते। वो एक लड़का आगै नै लिकड़ जाया करता, चादर लगा दिया करते उस पर, वो लड़का लड़का नै वा दिख्या करती, बाकी बराती पाछै खड़े हो जाया करते। गाभरू जब भी होया करते भाई, हम भी गाभरू थे भाई, ठीक है, उस टेम हम मर्यादा में रहा करते। थारे ढाल भाई ये दारू धप्पे पींदे तो भाई हमनै बुढ़ियां तै डर लाग्या करता, सीधे लाठी टोगे लाग्या करते। लेकिन आजकल भाई तमनै किसे का जो इसके संभाले हैं, किसे का डर नहीं, किसे की शर्म नहीं, किसे की लिहाज नहीं। तो वो जिस टाइम वो बारहोठी पै गए, वो उड़ै भी बकवास करण लाग गए। और या बात उन धोरै पहले जा ली थी, ब्याह आळ्यां धोरै। और वो जो गाम के उड़ै और भाई ठोलेदार बैठे थे या उसका परिवार के बालक थे, अक भाई वो बरती न्यू न्यू करदे आवैं हैं। तो एक दो आदमी गया भी, वो समझ आए जाकै नै, वो छोरे का बाप समझ आया, अक चौधरी साहब यो गलत कर रहे हो, बाहण बेटी सबकी बराबर होया करै हैं। ठीक है, जनेती वैसे मजाक कर लिया करै, जो फेरयां पे गीत गाया करते, उसमें हांसा बोली हो जाया करती, वो मजाक के गीत होया करते। सुण मेरे मौसे सुणी कनार भाई, और ये बेरा नी के के थे भाई, वो होया करते। तो छोरा का बाबू बोल्या, चौधरी साहब, मन्नै भी कह ली, मैं लाचार हूँ। या बोल्या, ये छोरा न्यू कहै मेरे स्पेशल हैं, अर मैं इन बालकां नै जाणदा भी नहीं जो ये बकवास करण लाग रहे हैं। ये मेरा परिवार के नहीं हैं अर मेरा शायद गाम के भी नहीं हैं, ये बाहर के हैं। इन्हें भाई बताओ स्पेशल लाग गए कहण जो इस किस्म के ये नंगड़ ये बेवड़े आवैं हैं छोरियां की शादियां में। और वो स्पेशल आले ये सारा कुकर्म करवावैं। भाई, वो कह के ना गया, उन्नै समझाई भी, अक चौधरी साहब, देखो, म्हारा गाम में यो हिसाब किताब नहीं है, थारे में होगा तो उड़ै कर लियो, लेकिन म्हारे ये थारी दो शिकायत जा ली है, बालक मुश्किल तै रोक राखे हैं और बड्डे आदमियां का भी गुस्सा हो रहा है। वो बोल्या, मैं लाचार हूँ रे। बोल्या, ठीक है, लाचार है तो देख लिए कदे बात बढ़ ना जा और मुश्किल हो जा तन्नै भी। तो उड़ै पहुंच रहे थे वो, फिर लाग गए बकवास करण। वो बतावैं थे, वो भाई छोरी तो खड़ी होया करै छोरियां धोरै, एक नै भाई उसके गलत नीत तै हाथ मार दिया, एक नै के वो छोरी पकड़ के नै our new बरातियां में खींच ली। बालकां का भाई, जवान बालक थे, उनका छो हो रहा था, नहीं देख्या गया भाई। वो लाग गए उन्नै संभालण, जो इसके संभाले ये शराबी जिनके पाल दे पाओ थे। और उस टाइम, जिस टाइम बाजण लग गया ना, वो जो थोड़ा नशा वाले एक्टिंग कर रहे थे, वे भी पाधरे हो गए। वे को डंडे पंडे ले आया, अच्छे से मारे वे, बाजड़ पड़ गई बरात की। वो छोरा भीतर नै बैठा दिया, अक तू चल बेटा भीतर बैठ। वा माला ही घलवा के वा रस्म सी करवा कर। वो छोरा का बाबू, आदमी बैठे थे पंचायती, उनमें बैठा लिया, बोल्या, तू आड़ै आ जा। वो पांच सात एक आदमी बचे, बड़े बड़े हे थे वो, नहीं तो तकरीबन बरात किसके में उड़े, वे के कहा करे हैं भाई, रात आले नै डिनर करे थे, गए हुए। देखो, पांच सात बालकां ने पूरी बरात की बेइज्जती करवा दी, पूरा गांव की बेइज्जती करवा दी। फिर क्या होया, वो छोरी का बाबू ने बोल्या, भाई मैं फेरे कोनी दूं, ले जा अपनी बरात ने वापस। उन्हें मुश्किल होई, अगर भाई बेइज्जती बनेगी बिना, वो उल्टे जाएंगे, गांव में बेरा पटेगा, बेरा तो इसका भूंडे का भी पटना। अगर बहू नहीं लेके गए तो कति बेइज्जती हो जाएगी, किते में मुंह दिखाण जोगे नहीं रहांगे। बोल्या, चौधरी साहब, वो गलती होगी। बोल्या, अरे पहले उड़े भी समझा के आए तू। बोल्या, मैं लाचार हूँ भाई, ठीक सै, लाचार है तो इब आगे म्हारी छोरी ने, यो तेरा छोरा बकवास करण लाग जाएगा, इन्हें बेमतलब पे पीटण छेतण लाग जाएगा, यो भी जावे, यो बेवड़ा होगा और ना होगा तो फिर पीण लाग जाएगा। तू तो कह देगा, मैं तो लाचार हूँ, हम नहीं देंदे गेड़े, भाई जा बेशक अपने। हुई बातचीत, लेकिन वो नाट गए। उसके बाद में वो छोरा ने कही और किसे ने कही, बोल्या, एक काम करो ना, प्रधान ने बैठा ल्याओ, और घणा दूर कोन्या, 14-15 किलोमीटर पड़े हरद गाम उसका, बात सुलझ जा तो। एक आधा और भाई जो स्याणा आदमी था, समझदार था, वो जो उड़े रह रहा था, तो उनने वो गाड़ी लेकर न, और छोरा का दादा और वो गाड़ी आला वो आए। टेम होगा भाई, रात ने 12-12 बज रहे थे, आधी रात हो रही थी। यो भी पंगा हो रहा जो रात के ब्याह करे हैं। मैं बार बार कहण लाग रहा, भाई रात के ब्याह, यो डीजे, ये बंद कर दो, ये सारे के सारे लड़ाई का घर हैं। लेकिन नहीं मान रहे लोग। लोगां ने दूसरे के देख कर न बावड़ो उनकी बेइज्जती हुई थी, वो बिना बहू आए थे, वो पिट के आए थे, फिर भी नहीं मान रहे। तो एक तो यार रात की शादी बंद कर दो, डीजे बंद कर दो। आ गया मेरे धोरे, सोण लाग रहा मैं, रुक्का मारया, आंख उघड़ाई, मैं कहा, हाँ भाई, कौन, के बात है? तो वो छोरा गाड़ी चलावै था, तले उतर रहा था, बूढ़ा गाड़ी के मैं बैठा था। बोले दादा कि भाई मेरे दादा तै बतलाइए। मैं कहा, अरे तुम रात ना, आधी रात में यार, तुम क्यूकर आए हो, कित के हो? उन्हें बताई, फलाणा गाम के हाँ। बोले कि भाई मेरे दादा तै बतला लियो, बड्डा आदमी है। मैं कहा, कोई ना भाई, बड्डा है तो मैं आ जाऊंगा उसके धोरे। मैं उससे बतलाया, मैं कहा, भाई के बात है? बोला, भाई प्रधान जी न्यू न्यू बन गई, उसने सारी कहानी बताई, बेइज्जती होगी। और भाई किमे लिहाज मान ले तो छोरी ने गेड़िया में दवा दे, नहीं तो हमारा गांव में बड़न का राह नहीं है। औरां का तो मन्ने बेरा नहीं। देखो, मैं नहीं बड़ सकता उड़े, मैं तो रास्ते में किमे न किमे सोच ए लूंगा। मन्ने ये कर्म नहीं देखे थे, हम तो खानदानी आदमी थे ना, हमने ये सौदे देखे थे। राज या बेइज्जती होगी, गांव में जाएंगे, घर ते बाहर लिकड़ांगे तो लोग बूझेंगे के रासा था, मैं इसने सहन नहीं कर सकता। मैं कहा, भाई जब गलती कर लिया, इसका दंड भरो, ना तो फिर करोगे। बोला, भाई प्रधान जी, मेरी नहीं चाली, मैंने समझाए, भतेरे समझाए, वह नहीं चाली। मैं तो ये सिर्फ न्यू है, अगर उन पर माफी साफी मांग लेंगे, गलती ओट लेंगे और आगे छोरी ने कोई काली नहीं होने देंगे। मैं कहा, भाई कदे तुम खामखा मन्ने झूठा गेरो, मैं चाल तो पड़ूंगा। अर भाई गामां में शहरे में के आदमी हो हैं, और भाई ब्याह में तो चौगरदे के गाम के पंचायती आदमी आया करे स्याणे स्याणे, मना लेंगे उन हाथ में जोड़ के। लेकिन ऐसा ना करियो बा, कदे तुम मेरी भी बेइज्जती करवाओ। बोल्या, ना चाल पड़ो भाई। मैं उनके साथ गाड़ी में बैठ कर चला गया, तो वो न्यू साइड सी में बैठा रखे थे, एक और कमरे में जो पांच चार बराती रह रहे थे, वो छोरा का बाबू था और वो छोरा था। वो छोरा भी फिर उन्हें भीतर न खंदा करने पे उड़े ही बुला लिया उन धोरे। रामा किशन हुई, मैं कहा, भाई के बात? मैं कहा, छोरा का बाबू कौन सा है? एक बोला, यो है। मैं कहा, भाई तू आड़ा है, मेरे धोरे ले आ कुर्सी। वो कुर्सी ले आया तो उसमें तो भी भाई दारू भी छेड़ा मारे। क्योंकि मन्ने दूर तै आ जाया करे। पीणिया ने तो भाई बेरा नहीं आवे है कि नहीं आवे, लेकिन मन्ने दूर तै आ जाया करे। मैं ना पींदा ज्यांतै, के कारण है बेरा नहीं। मैं बोल्या, "रै भले माणस, तू भी शराब पी रहा है?" बोला ए ना, आंखें ना मिलावे। मैं कहा, "जवाब दे, छोरा तेरा ब्याह जा है, जवाब देगा कि मैं ठीक बतलाऊंगा, म्हारा पेटा भरेगा जब मैं तो बतलाऊंगा गाम आळ्यां तै।" फिर बोल्या, "प्रधान जी, गलती होगी, मेरी भी घूंट मरवा दी।" बोल्या, "एक छोरा है के रोज रोज ब्याह जा है?" मैं कहा, "छोरा तो दूसरे भी ब्याह जा है, तीसरे भी ब्याह जा है, आजकल इसे काम हो रहे हैं, लेकिन यो जो तुमने यो काम करया है।" रास्ते में बूढ़ा ने मेरे ताईं बता ए दी थी सारी बात, एक न्यू न्यू कहाणी हुई है। यो तो एक बार का भी मुश्किल हो जाएगा संगवाना। बोल्या, "कोई ना, बस मन्ने भी घूंट ले ली, गलती होगी। और एक वो म्हारा छोरी का बटेऊ था, उसकी सहायता रहे थे दो तीन बालक, और इस छोरे के किमे स्पेशल थे, वो सारा एक कर्म कर गए।" तो अब मैं एक बार इन बटेऊआं ने भी बताऊं हूँ, तम चांद में तो कोई ना उतर गए, इस समाज के हो। तम अपनी ससुराल जाओ ना, तम भी गदर मचा दो हो, तम भी कति फोर जाओ हो। साले का ब्याह, तने कोई कुछ नहीं कहेगा। तम उस साले का घर ना उजाड़ो मत ना, उसने बसण दो। तमने तो, अगर तम और दिन घूंट लेंदे हो ना, तो उस दिन तो तमने घूंट भी नहीं लेनी चाहिए। थारी जिम्मेवारी बने, तम उसके रिश्तेदार हो, लेकिन कोई मान रहा है नहीं। और फिर वो बटेऊ पिटण में आया, भाई बताओ देने को, दो बटेऊ के घणे मारे हैं। अक जब वो पिटण लगे ना, अर इनने कही जनेतिया ने, अक इसने छोड़ दो, यो तो बटेऊ है, और वो बटेऊ अच्छा समारया है। तो भैया, जो ये शराबी दारू वाले बटेऊ बेवड़े हो ना, इनकी न्यू भी बेइज्जती हो जाया करे। ठीक सै, उन तो बतलाए, और दो चार आदमी स्याणे स्याणे रह रहे थे, बोले, "प्रधान जी, कोई बात ना होगी, छोरी ने कोई काली नहीं होगी।" मैं कहा, "भाई, कोई जिम्मेवार आदमी?" बोले, "हाँ जी, जिम्मेवार आदमी हम, और हम जिम्मेवारी ल्यां हां।" मैं कहा, "भाई, एक बार थारा गाम वाला फलाना बात करवाओ मेरी।" मैं उस आदमी ने जानू था, ठीक आदमी था, बिना नशा पत्ता का था मेरे एक डाला। सै नंबर कोई से धोरे, फिर एक ने बोल्या, "सै मेरे धोरे।" फोन मिलाया, मैं कहा, उन्हें बता दे कि भाई फलाना बात कर ले। उन्हें बता के मेरे ताईं दे दिया फोन। रामा कैसी नहीं हुई? बोल्या, "के बात प्रधान जी, आधी रात क्यूकर रे?" मैं कहा, "भाई, ये तेरा गाम क्या है रे? ये मन्ने मेरा गाम में तो जगा के ले, ये फलाना गाम में या बरात आ रही है, ब्याहण खातर आ रहे हैं। अरे नैया, या कहानी कर दी। इब या भी माड़ी ये बात बनेगी, अक भाई ये या छोरी न्यू की न्यू बैठी रह जाएगी और ये छोरा बिना बहू जागा। ये भी बेइज्जती की कार है हमारा समाज की भी और इस घर की भी, थारा गाम की भी। भाई तेरा किमे पेटा भरा है, जा इसने छोरी ने मैं गेड़िया में दिवा दूं तो।" बोले, "ठीक है, मेरा पेटा भरा है, देख छोरे का तो मन्ने ज्यादा वास्ता नहीं पड़या है, बाकी," बोला, "ये छोरे का बाबू दादा ठीक आदमी है, वो खानदानी संस्कारी पंचायती आदमी है।" मैं कहा, "जी छोरा बाबू भी घूंट मार रहा है।" बोले, "पिया तो ना करदा।" मैं कहा, "आज तो मार रहा है भाई।" बोले, "दिए एक बार इसने फोन।" उस ताईं फोन दिया। बोले, "अरे न्यू क्यूकर बनी?" वो बोले, "मेरे तो गलती होगी, एक वो बालक दे गया, पिया मैं करता ए नहीं, और," बोले, "इसमें वो ठंडा मिला रखा है, वो ज्यादा घाल रखी थी, मैं उसने आंख मीच के ने पी गया।" बोले, "मेरे भी नशा हो गया, मन्ने भी घणी सुधि नहीं रही।" तो उसके बताए पाछे मेरे भी जच गई भाई, वाकई में यो आदमी भी ऊं फंस रहा है, प्या गया इसने। फिर मैं उन धोरे गया, वो आदमी लिए, मैं कहा, "चलो बन तो बतलावांगे।" मैं कहा, "भाई कोई ना, इनने गलती कर दी, पिटाई होगी और इनकी गाम में हंसी भी होगी, क्योंकि भूंड साइड दे ही जा लिया करे है। या थारी बेटी पाछे पहुंचेगी सासरे में, वा भूंड पहले में जा ली होगी। आजकल तो फोन हो लिए हैं, अगर फलाने की बरात की अच्छी खुशामंद करी, अच्छे लठ लग गए हैं, बेइज्जती हो ली इनकी।" वो बटेऊ बताओ हैं, वो बटेऊ की भी दाऊ हो ली, औरां की भी बेइज्जती हो ली। दे दे छोरी ने गेड़िया में, छोरा का के कसूर है भाई? छोरी ये तो वो काम हो गया, नानी खसम करे, देवता डंड भरे। वो स्पेशल आले कर गए। मका बेटा, ये क्यूकर थे? वो छोरा किते गुड़गाम में के फरीदाबाद कित नौकरी करदा, बतावै थे। बोला, दादा, ये मेरी गेल उड़ै नौकरी करया करे। और बोला, ये तो पिया भी ना करते, के होया एक आधी बार ले लेंदे, मैं वा भी नहीं लिया करता। बस आज ये कुछ ज्यादा पी गए, कुछ म्हारा बटेऊ की गेल आ रहे थे, दो तीन वे पै गए, ये गलती तै यो काम हो गया। और मैं तो जब का रोण लाग रहा हूँ। वो छोरा का भी मन्नै ठीक लग गया, वो भी सच्ची आत्मा तै रोवै था, वो भी मतलब अपनी बेइज्जती मान रहा था। अक भाई क्यूकर गाम में बड़ेगा, तेरा बाप दादा का के होगा, महसूस कर रहा था वो छोरा। तो मका भाई ठीक सै, वो समझाए समझुए, मका भाई ठीक सै, मका उस आदमी ने जिम्मेवारी ली है, बस छोरी ने कुछ नहीं कहेंगे, वो आदमी ठीक सै, बिना नशा पत्ता का, बिना ऐब का, और सच्चा आदमी है, झूठा आदमी नहीं है। दे दे छोरी ने घेरा में। वो छोरी का बाबू भाई थे, एक दो रिश्तेदार थे, वो मैं न्यारे ले गया बुला के, मका भाई बात सुनो, बेइज्जती थारी भी बनेगी। बेशक छोरी गेड़िया में नहीं आई हो, दूसरी जगह रिश्ता करोगे, लोग सौ बात कहेंगे, न्यू भी कह देंगे, भाई के रा इन्होंने किमे गलती कर रखी हो, किमे छोरी में कमी पा गई हो, और कोई बात हो, जो भाई जनेत उल्टी गई थी, ब्याह के नहीं ले गए, तो छोरी का भी बट्टा लगेगा, क्योंकि हमारा जमाना ऐसा है, पता नहीं किस आदमी का दाग ला देंगे। मान गए वो। मका भाई, दे दो गेड़े। अर भाई, उड़ै देखे हो तुम, या बरात कड़ै रोक रहे थे, कुछ उड़ै आदमी हो तो उन्नै बुला ल्याओ, रोटी खवा दो। अर भाई, ये फेरे हुए हैं, बाकी तुम खाओ रोटी भाई। मका कोई बात ना, गलती होगी, आगे खातर सबक मिल गया। अर भाई उड़ै जाके नै, अर तम और नहीं तो अपना गाम तो कट्ठा करके जरूर यो काम कर लियो। अक भाई म्हारा गाम में ना तो कोई रात का ब्याह करेगा और ना भाई कोई डीजे बजाओगा, ना अपना गाम में बाजण देगा और ना किसी दूसरे का छोरा ब्याहण में जाओगे गाम में उड़ै बजावांगे। इसतै भी बहुत थारा ये झगड़े की जड़ ये दोनों चीजें ज्यादा हैं। तो साथियों, मैं सब नै या बात कहूँ हूँ, शादी शुरू हो गई है, बहुत खर्चे हुए हैं आजकल, महंगाई इतनी बढ़ गई है, मुश्किल तै रिश्ते हुए हैं। बहुत आदमी बेचारे गूठा टेक कर पीसे लेके और अपने बालकां के ब्याह करे हैं। और जो इस किस्म के कुछ निकम्मे आदमी हो हैं, वो उस ब्याह नै कति सारा स्वाद नै किरकिरा कर दे हैं। तो भाई, थान मैं जवान छोरयां नै भी बताऊं, मेरे लाडलियो, इस स्पेशल नै बंद कर दो। और भाई, या बात न्यू कह दिया करो, भाई देख, मेरी बरात में चालोगे ना, तो बस शराब बिल्कुल नहीं पीनी है। शराब जोन सा पियोगा, भाई उसनै उल्टा खंदा देंगे हम, उसका अगले के ब्याह आले के जाण नहीं देंगे। और तुम खुद भी टाल करो भाई, इब तुम दूसरे के जाके पी लोगे और अपना ब्याह में नाटोगे, वा बात भी नहीं होगी। अगले न्यू कहेंगे, भाई हमने प्या रखी, तू प्या। पहले आप तो टाल करो और फिर तुम कहण के हो जाओगे, अक भाई मैंने किसी का पी नहीं रखी, मैं नहीं प्याऊंगा। और बरात छोटी कर लो, ये ना रैली काढो, ये 150 150, 200 200 आदमी हो जाए, 100 100 साधन हो जाए हैं, ना रैली काढो। तुम छोरा नै ब्याहण जाओ, कब्जा लेण जाओ, इतने आदमी, इसकी टाल कर दो। अपना घरां कर लिया करो जो कुछ करना है, के बोल्या करो अंग्रेजी में, प्रशासन, उस पर कर लिया करो ना। अगले की किसी की इज्जत के गाक हो, नहीं तो इसमें तो या इतनी सदगी है। पहले भी देखिए गोली चाली है, आदमी भी मरे हैं, और भाई बिना बहू बैरंग भी लौटे हैं। और भाई कई जगह जो है ना, वो पीसे मंगा के खर्चे गए और वो दे के ना जब उनका पैंडा छुट्या है, बहू भी नहीं मिली, खर्चे भी हो गए और भी खर्चे देने पड़े हैं। तो मेरे लाडलियों, मैं तमनै यह बात समझाऊं हूँ कि इस नशे तै और डीजे तै और रात के ब्याह नै इन्हें टाल कर दो। और भाई, मैं सारे खाप प्रधानां तै भी कहूँ हूँ, भाई, आप अपने खापां की पंचायत करके इस बीमारी की टाल कर दो। यो दान दहेज बाबत कई बार पंचायत हो ली, लेकिन वो कोई टाल नहीं करता भाई, वो लुकमा दे दे हैं, कोई ना देता। तो इसकी टाल कर लो, इसके बाबत पंचायत कर लो। अक भाई ये काम नहीं होंगे, ना कोई शराब पीवेगा, ना डीजे बाजेगा, ना रात की शादी होगी, म्हारा समाज बच जाएगा। नहीं तो न्यू नहीं पता अक और कितने जने ती पिटेंगे और कितनी बेटी जिनका चा चढ़े है, कितने बेटे अक आज तेरा ब्याह है और वो उन्हें फिर रोना पड़े, रोण पर मजबूर हुए हैं। यो काम नहीं करना चाहिए। तो मेरे लाडलियो, आपके गामां में भी यो काम हो रहा होगा, कोई बिरला गाम बच्या पाओगा। और मैं तो या निवेदन करूँ हूँ अक भाई, इन बीमारियां का पैंडा छुटा लो, और कोई नुकसान वाली बात सै उन्हें बंद कर दो। बेशक छोरा एक बार ब्याह जा है, लेकिन जो इस किस्म के काम हो जाए, एक कब्र आली सी मुश्किल हो जाए है। अक वो ठाई जा न धरी जा। वो बूढ़ा इतना, छोरे का दादा इतना, मतलब, न्यान्ती मान रहा था, इतनी बेइज्जती मान रहा था। अगर उस छोरी के मैं उसने गेड़े नहीं दूंगा, उड़ै हाथ पांच जोड़ कर उन्हें समझा कर, तो बूढ़ा जिंदा नहीं रहना था। बूढ़ा ने जरूर कुछ ना कुछ करना था। वो इतनी आत्मग्लानि मान रहा था। रे बेहूदो, अरे तम ये थोड़ी ही वार के लिए 1-2 घंटे की बरात रह रही है, और तम उन आदमियां की इज्जत के गाहक हो जाओ हो, जिसने कदे संस्कारां तै मर्यादा तै बाहर नहीं चाले। संस्कार मर्यादा में रह कर उन्होंने अपनी जिंदगी बिताई है, और उन आदमियां की भी तम इज्जत का टायर के ने एक ओड़ ने धरते हो, और वो बेचारे फिर मरण पर मजबूर हो जाए हैं। शुक्र है, मैं परमात्मा तै हाथ जोड़ के यह अपील करूँ हूँ, ए मेरे सच्चे मालिक, इन्हें सद्बुद्धि दे म्हारा समाज ने, इन कामां ने ये बंद करे, और ये म्हारा समाज का भाईचारा बण्या रहे। और कोई म्हारी बेटा बेटी ब्याह आले जो खुशी का मौका आया करे, उन्हें रोना ना पड़े। और जो तो दादेसरा जा रहा था थापा लवाण खातर, और उस बेचारे ने जान की जोखम होगी। पता नहीं ब्याह में किस किस के के चा चढ़या करे, बुआ का न्यारा, भाण का न्यारा, दादा का न्यारा, बटेऊआ का न्यारा। और उसने तम सारी ने एक इस थोड़ा ही नशा में और ये डीजे पर कुकर्म तार के ने सब क्या ना खत्म कर दो। तो मैं आशा करूँ हूँ मेरी बात पर असर करोगे, म्हारा समाज ने बचाओगे, म्हारी शादियां ने मिसाल बनाओगे। इस किस्म की कोई नहीं आनी चाहिए। हर एक शादी की मिसाल आनी चाहिए। अगर फलाना 20 आदमी लेकर आ रहा था, कोई नशा पत्ता नहीं कर रहा था, कोई हवाबाजी नहीं थी, और भाई बढ़िया ढाल फेरे लेकर ने और बिना दान दहेज के और कोई बकवास के ब्याह के लेके आवा। बड़ी जनेत आ रही थी, बड़ा छोरा था ब्याह ला, बड़ा उसका बाबू, बड़ा उसका दादा। इस किस्म की मिसाल बनो, ये मिसाल ना बनो। उड़ै डीजे पे भाई लठ बाज गया, बटेऊ पीटे, जनेते पीटे, फलाण पीटे, धकड़ पीटे। बुराई तै बाहर आ जाओ मेरे लाडलियो, और अच्छाई की मिसाल बनो, और ना अपने परिवारां ने दुख दो। नहीं तो या तो शुरुआत है, आगे पता नहीं के क्या होगा। तो साथियों, कर दियो शेयर। और भाई वो कालो बालक कह रहे थे, बोले, "दादा तू ये शेयर शेयर क्यों कहा कर, और भी कह दिया कर।" मका भाई के, बोले, "लाइक भी।" मका क्यों? बोले, "उस तो लोगों ने न्यू बेरा पटे है अक भाई इस बूढ़े की बातां ने कितने आदमी पसंद करे हैं।" मका भाई ठीक सै, तो भाई ओके, के होया करे, सब कम कर दिया करो। ये लाइक पाइक कर जितने भी हो, तमने पता हो है, सब कम कर दिया करो और बचा लो समाज ने, नहीं तो हम तो रह रहे थोड़े दिन के। और म्हारी आने वाली पीढ़ियां का पता नहीं क्या होगा, क्यूकर होगा, ये ब्याह शादी खत्म हो जाएंगे। कुछ तो ये सरकार ने कानून बना रखे हूँ, भाजन लाग रहे को लव मैरिज में, को लिव इन में, कि मैं तो वो से धरे हमने। और कुछ भाई थारे इन्ना के ये कुकर्मी जवान बालकां के जो हवाबाजी में अगल्यां के इज्जत के गाहक हुए हैं, तो मेरे लाडले सुधार कर लो, ना समाज का नाश था हो। आशा करूँ हूँ आप मेरी बात पर अमल करोगे। ये बाबू दादे भी करेंगे, ये छोरे भी करेंगे और वो स्पेशल आले भी करेंगे। तो मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।